सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर्व वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ जी, भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहल बा। वो लोग के बता दी कि एगो स्क्रीन पर अभी फोटो चल रहा बा जिनमें खेसारी लाल यादव जिम में बहुत ही अच्छा प्रैक्टिस करते हुए नजर आ रहा बा। वो लोग के बता दी तो ऐसा भोजपुरी में केहू जिम ना करेला, यहाँ तक कि बॉलीवुड तक ले लोग ना करेला इतना मेहनत जिम में जो कि खेसारी लाल यादव कर रहा बा। जो की फोटो से साफ साबित होता है कि खेसारी लाल यादव देर रात मेहनत कर रहा बा अपन फिल्म खातिर। ऐसे वो लोग बता दी तो खेसारी लाल यादव कुछ ना कुछ नया करत रहे हमेशा अपना देह के साथे। कभी वेट कम करेले, कभी वेट बढ़ावेले, फिल्म के अनुसार जैसन मांग रहेला उसन करेले। ऐसे अभी वो लोग बता दी तो खेसारी लाल यादव लगातार देह बना रहल बाड़े नया फिल्म खातिर। ऐसे वो लोग बताई तो खेसारी लाल यादव की फोटो लगातार वायरल होता। काहे ना वायरल हुई, क्या खेसारी लाल यादव की बहुत ही सुंदर फोटो बा, उनका के चाहे वाला लोग लगातार शेयर कर रहा बा। वो लोग वीडियो के लाइक कर सकते नहीं। ऐसे वो लोग बता दी तो खेसारी लाल यादव हमेशा कुछ नया करेले। यह नया में एक बार इनकर एगो फोटो सामने निकल गई जो उनकी लगातार यूट्यूब पर हल्का मचा दिले बा, हर जगह चर्चा के विषय बन गई बा। ऐसे वो लोग बता दी तो खेसारी लाल यादव के फिल्म के शूटिंग अभी चल रहा बा, ओकरे दौरान ही शूटिंग कैले हुन। ओकरा बाद से जाके जिम कैले बाड़े जो उनकी फोटो वायरल भइल बा। ऐसे इहे रहल खबर जो उनकी छपरा जिला भोजपुरी रउआ लोग खातिर लेके आई लगे। रउआ लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जो बगल में घंटी वाला बटन है ओकरो के दबावल ना भूली ताकि रउआ लोग अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।